जाने वाले, तेरा ध्यान किधर है? टप्पर का आलू गुंडा इधर है। तुमन के आलू गुंडा जर जाए, तुमन के दुकान जर जाए, तुमन जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर चैनल में आप मन के स्वागत है। अमलेश नागेश के फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, एला तो आप मन यूट्यूब म देखे हो। अब एकर मूवी टीना टप्पर आवत हे। जी हाँ संगवारी हो, अब एकर मूवी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के बाद एक महीना भी नहीं होहे अउ आत हे मूवी टीना टप्पर। लेकिन आप मन एला यूट्यूब म नहीं देख सको। एला देखे बर आप मन ला एन माही फिल्म के सब्सक्रिप्शन लेल पड़ही। एहा एन माही फिल्म के ओटीटी म रिलीज होही, वो भी अगस्त के 10 तारीख को। तो आप मन ला ये मूवी देखना है त आप मन सब्सक्रिप्शन ले सकथो, जाके मूवी ला देखो, अच्छा मूवी है। अउ संगवारी हो, अमलेश नागेश के कॉमेडी एक्टिंग ला तो आप जानत ही होहू, अउ टीना टप्पर तो ओ टाइम काफ़ी ज़्यादा वायरल चले रहिस हे, ट्रेंडिंग रहिस हे। तो अमलेश नागेश के फैन कौन कौन हरो, कमेंट करके बताहू। वीडियो ला लाइक कर दूहू, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। मिलथन इसने वीडियो के साथ, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।